गोड़ लागी प्रणाम सदानी जोहार। रोरे मन के सदान पीपल्स टीवी में स्वागत है। हमारे सदान मन ले बहुत ही दुख कर बात है कि सदान मन अखर धरोहर के आदिवासी संगठन वाला मन आदिवासी मन कर बताई के हमारे सदान मन अस्तित्व की धमिल कर दिलाई। आसाम और बंगाल का तराई डुअर्स हमारे सदान बहुल इलाका है के तभी तो ये सब इलाका में सदान मनक बोली भाषा गोठ बात गूंजेला। सदानी के सादरी और नागपुरी नाम से भी जानल जाला। हमार सदान मन से एक साथ ही रहते रहते आदिवासी बहु मन भी हमार सदान मनक बोली भाषा सीख गए, सदान मनक गीत संगीत गावे बजाए भी सीख गए। जे इलाका जे वाइज में सदान मन हैं ये वाइज इलाका कर आदिवासी मन न सदान बोली भाषा जाने न सदान गीत संगीत समझे। खुशी कर बात है कि हमारे आदिवासी भाई मन हमार सदान बोली भाषा के अपन रोजमर्रा कर जिंदगी में व्यवहार कराए ना। लेकिन ये क्या आदिवासी संगठन वाला मन तो हमार सदान मनक बोली भाषा साथ ही राजनीति करे शुरू कर दिलाए, सदान मनक भाषा से राजनीति करे लग गए। आदिवासी संगठन वाला मन हमार सदान मन के गुमराह करे लोग लालच दे के अपन राजनीति फायदा इस्तेमाल करे अपन आदिवासी संगठन ले दल बल बनाए के ले सदान मनक भाषा से राजनीति करे शुरू कर लाए, सदान मन के गुमराह करे शुरू कर लाए। लेकिन उमन ही भुलाई गए सदान मन के गुमराह करे के चक्कर में आदिवासी संगठन वाला मन खुद अपन आदिवासी समाज के ही गुमराह कर दिलाए। आइज तराई डुअर्स या आसाम रहे वाला जो भी झारखंड मुलकर आदिवासी मन है वो आदिवासी मन अपन मातृभाषा भुलाए सा गए और बहुत तेज़ी से आदिवासी मन कर मातृभाषा लुप्त होते जाते। हालांकि कि आदिवासी मन सदान मन कर मातृभाषा सादरी के अपन मातृभाषा समझ कर भूल कर रहते हैं और ये आदिवासी मन के गुमराह कर लाएँ खुद आदिवासी संगठन वाला मन। सदान मन के गुमराह करे का चक्कर में इस दियो समाज ही गुमराह होते रह गया। सदान मन अपन अस्तित्व हेराए गए, आदिवासी मन अपन मातृभाषा भुलाए गए। सदान पीपल्स टीवी सदान भाई बहन मन से अपील करें कि रोरे मन अपन भाषा संस्कृति और अस्तित्व के साथ छेड़छाड़ खिलवाड़ कर विरोध जरूर करो। अपन सदान समाज कर एकता भाईचारा के बनाए के रखो। हालांकि सदान मन के एकता यूँ है कर कारण से आज आदिवासी संगठन वाला मन सदान मन की गुमराह कर लें, भ्रमित करके सदान मन के एकता के तोड़ के अपन राजनीति अपन संगठन ले दल बल बनाए के रख लें। हमार सदान भाई बहन मन से विनती करें कि रोरे जानकार बनो, जागरूक बनो, सचेत रहो ताकि आने वाला खेल में कोई और रोरे के अपन राजनीति फायदा ले इस्तेमाल नहीं कर पा पाए। ये आशा और विश्वास के साथ सदान पीपल्स टीवी रोरे मन से इजाज़त चाहेला। जय हिंद, जय भूमिपुत्र सदान, सदान एकता जिंदाबाद।